कि बेटा जौन झूला तारे झूला उझूला जेबे, कि बेटा जौन झूला तारे झूला उझूला जेबे। आ हरिओम भैया के गलती से भी आंख मत देखियो, कि हरिओम भैया के गलती से भी आंख मत देखियो ना तक पेल दिए चाकू सब खल्ले भुला जेबे। एह जिला के रंगदार होई जन बुझिए कि कमार होई चाहना। गली में कुत्ता रुए, शमशान में रुए भूत। आ राजभर जी से जले वाला तनी के माई के समझदार हो समझ गई लोग बसन। राजू भरवन से जे टकराई उ सीधे हॉस्पिटल जाई। सुनो बेटा, जब शांत बैठल बारी तो अंगुरी करत तारा, कोनो बात नहीं खे। जब बांस होई ना तो चिल्लाई मत। हां ई हवा के लइका चढ़तो खान के मजा मारे बोहई बेटा चौहान के मजा मारे बोहई मारे बोहई बेटा चौहान के। अगर राजभर जी के पसंद करबे तो तोरा के यार बना के रखब। अगर राजभर जी के पसंद करबे तो तोरा के यार बना के रखब। आ ना करबे तो तोरा बहन के मेहरारू आ तोरा के सार बना के रखब। बुझाइल सार? बन्नी चल भर भेद भाव कैसन मिली ना पता। औकात बढ़ाओ के बात अपना भाषा के हेड कर, कि औकात बढ़ाओ के बात अपना भाषा के हेड कर। और जिंदगी में कोनो प्रॉब्लम आए बेटा तो मियां भाई से भेंट। झगड़ा के बात बात झगड़े लग रही तू बाड़े कहल में हम बानी सही। उलझबे यदि हमरा से तो तोर बुरा हाल हो जाई। जब ये राजभर जी वाला तोरा दीदिया में समाई तो जगहिया पे दुबिता खाल हो जाई। राजू भरवन से जे टकराई उ सीधे हॉस्पिटल जाई, उ सीधे हॉस्पिटल जाई।